साला कुल देवाल गिर गइल बा बरसात में माटी के देवाल रहे का करबो। अरे मनी बेटा हाँ हमारा दुहाना के तरकारी खाए के मन करता। डॉक्टर कहले बा टीबी के रोग बा। जाता नहीं बाबू हम तो होना भी नहीं। हेने सुन बोकावा का दहावा से मत कहिए नु हमारा बाबू के टीबी के रोग भइल बा। हाँ बाबू बोकावा के दावत ना कहम। अरे बोकावा मोनिया के बाबू के मन करता दोहना के तरकारी खाए के। और ई गदहावा मोनिया के बाबू के साचो में टीबी के रोग भइल बा कारी। चल ना अपन दे देबे दुनो गोलका ओकरा बाबू के खाए के। चल तो चल चल। अरे अपने पीछे पीछे तो काई लासो। अरे मनिया तोरा बाबू के टीबी के रोग काथी में भइल बा रे, गाड़ में की पेट में? दावा हमारा बाबू के नु टीबी के रोग नहीं के भइल, उनकर गाड़ी में बसीर के रोग भइल बा। अरे मनिया ले ना है हमनी के टैबलेटवा अपना बाबू के जाके खिया दिहे, तोरा बाबू के टीबी के रोग खत्म हो जाई। अरे बोकवा अपन जबान पर लगान दे ना तो मारम दू अपन पंप से कि तोर पीछे का टायर पंचर हो जाए। मनिया सरवा एकर पीछे के टायर ना पीछे के गाड़ कतनो मरबे एकर असर ना होला। का रे बोकवा? अरे सर गधावा तू हमारा के का कह दिली कि बोकावा तोर कुछ असर ना होला? हमार साथी तेही मनिया के दे देना। तू हमारा से बोल नु बड़े तोर गाड़ ना हो, तोर गाड़ कुआं हो, तोर कुछ असर ना होला। अरे बोकवा गदहावा तोनी का बात सुन सुन के हमर दूसरे मन होता। चलो से ना किनी उगाड़ा हम। अरे सरवा मनिया तोर हेतरे हेतरे होला। अरे गधावा एकरा के धक ले चलते एकरा बाबू भिरी ई ज्यादा बोलता फुहर पातर। चल त ई ज्यादा बोलता। धक ले चले करके। ए चाचा तोरा सच में हो गइल बा का हो? अरे गदा हमारा सच में हो गइल बा। ए चाचा तारा सोच में गाड़ में तारा बसीर के रोग भइल बा हो। अरे सारा बोकावा का दावा तोनी से केवन कला सरे हमारा गांव में बसीर भइल बा। बसीर नहीं के भइल टीबी के रोग भइल बा। ए चाचा अपना खिसिया तड़का है तार लइकवे त कलसा कि हमारा बाबू के गाड़ी में बसीर के रोग भइल बा। तोनी के सारा वा बिना मतलब का हमारा से इसी करता रहो, जवाब लड़ाओ तारा सो। तोनी के सारा वा तीनों भागो से जैसे तीनों भागो सो ना तो महतारी दाई एक कदम आजी बाबा तो सारे आ जाता लो मजाक करे, मजाक हुआ बना कर रखले बड़ा लो। हाँ No. अरे का कर बोलो ए भाई हम सर्व अपना लइका से कहनिया हमारा टीबी के रोग भइल बा तो ई सरवा जाई के कोनी से कहता हमारा बाबू के गाड़ी में बसीर हो गइल बा। का करबो आजकल के लइका साला माई बाबू के इज्जत नहीं खर्चा करत। आ एगो में साला तंग कर देले बा हमारा बड़का भैया के कहता लंड फिश के तरकारी खइबो ओकरा के जाई के कह दे रहे। का कहबो आज जाके दुनिया ऐसन बिया।